मन में चंगा का ओंठ पे गंगा, प्रेम प्रभु का प्यारा। मन में कतरा, झोली में पतरा, ये सही इशारा। अनुभव से योगी तपस्वी, प्रेमदास पुकारा रे। भाईयो, आबेताणी बडे तम एक विश्वास श्रद्धाती भेटे आणि जे भगवान काई बुद्धी दिनो हमारे कवि गायकेन सेना जे बोले, तम बड़े प्रेमे के साथ सांभळे। तो मेरे भाइयो, अब हमारे वसंतार आग्रह वे हेरेस्ती, अब तो जवळपास मन वाटत 1.5 वाजते आवगे, 350 किलोमीटर जाणो लागच, 350 किलोमीटर आणो। हा, एक कसोच ई शेवट लोखंड छेनी, थोडसे तमार एक मान करतानी म एक दी भजन बोलूचू आणि कार्यक्रम जवळपास करा। सद्गुरुनाथ महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। भगवानेरो गजर छ रे, ओत श्री हरी हजर छ रे। अन भगवानेरो गजर छ रे, ओत श्री हरी हजर छ रे। भगवानेरो गजर छ रे, ओत श्री हरी हजर छ रे। अन भगवानेरो गजर छ रे, ओत श्री हरी हजर छ रे। हो, हो। सासित गुरुवर्य प्रेमदास बापू, हमारा, हमारे राहुल को भजन कीर्तन जर सिखाये तो खरोखरच गुरुवर्य प्रेमदास बापू सिखाये। सारी आवल बंजारार माई। हा, तो करतानी मनी केर छ। अन भगवानेरो हो। करतानी आज आपण भाग्यवान छा। आज ये घरेर वास्तुर निमित्तेती आपण से भगवानेर नामेर गजर जे आपण उपयोगी वात आपण बोलरे छा। खरोखर, जो बालबच्चा कीव याडी बाप करच, जो बंजारा समाजेर कीव फक्त संतेन जावच। हा, बैरुप्या नाहीनी, गारोडी नाहीनी, करतानी एके ठिकाणी संत महात्मा के, धन्य संताचा महिमा, आला भवताच्या कामा, धन्य संताचा महिमा हो, आला भवताच्या कामा। धन्य संताचा महिमा, आला भवताच्या कामा, धन्य संताचा महिमा हो, आला भवताच्या कामा। धन्य संताचा महिमा, आला भवताच्या कामा। धन्य संताचा महिमा, आला भवताच्या कामा। आला भवताच्या कामा। आला भवताच्या कामा। धन्य संताचा महिमा हो, आला भवताच्या कामा। धन्य संताचा महिमा हो, आला भवताच्या कामा। धन्य संताचा महिमा हो, आला भवताच्या कामा। हो, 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 हो। कारण संत महात्मा के, बुडत आहे जन देखवेना डोळा, बुडत आहे जन देखवेना डोळा, म्हणून कनवळा येत असे। दुसरे वाक्य माई के, आपुल्या हिता असे तो जागता, धन्य माता पिता तयाचिया। मेरे भाइयो, आपणो हित केमाई छ? आपल्याला मालम छ, भगवानेर नामे माई छ, आचे संगते माई छ, आचे विचारे माई छ। आणि ई संधी फक्त बाई आणि भियानच मळी छ। एखादी वाघेन अन भेड्यान कोनी मळी छ। सोनो बणायेर, हा, मनक्या बणेर, संत बणेर, देव बणेर। आज ई संती एक वेळ मळी छ, वेळ। कारण आज घराणो गार वेळ छेनी, ई जेदरती सूर्य। आज आपणेन काई करणो लागिये, कू वागणो लागिये, मागे झाले पाहू नका, पुढे आहे जामीन। सतशील का लूटो खजाना, जिंदगी सजाना। सतशील का लूटो खजाना, जिंदगी सजाना। हो, हो। हो, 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 सतशील का लूटो खजाना। हो, हो, ई संधी, ई वेळ, ई कत्तानी तमने ना, मालम छ तमने ना, जत्तानी जीव, जीव छ वत्तानी। हा, वत्तानी साधलो। भाइयो, ये विचार नव्हे, तमने ना संदेश, संदेश। ओ मेरे भाइयो, दुखे पर दवा छ, दुखे पर दवा। हाँ, ओ मेरे भाइयो, अगली छोड़, पिछली छोड़, बीच में झक्का झोल। हानू संत महात्मा के। अब नहीं मिलेगा मौका, क्षण क्षण में भरा है धोखा। बुराई से नफरत करना। हा, हा, जिंदगी सजाना। सोने चांदीती दिल सजायनी रे भिया। सोनो चांदी जर आपण गळेम घाली देनी, एखादी जंगले माईन गे, तो चोर लुटलच, चोर लुटलच। लाखो लोकूर नंजर रच, ये पर दाड कना मारून येन कना लुटू, पण तम गळेम माळ काई घाले, हा, तोर नवण करच। एवढी एक शक्ती, एक वात। दुसर वात, सत्यशील का लुटो। सत्य, काई डोकरी याडी दादी आच, काई ओर बोलेम प्रेमता छ, काई ओर रेम नम्रता छ, काई दादा ओर बोलेम साखरा छ, ई शीलता, ई शीलता, हा, ये जीवेन सजा नाकच, येन किंमत कर नाकच। करतानी सत्यशील का लुटो खजाना। बाद नहीं मिलेगा मौका, क्षण क्षण में भरा है धोखा। बुराई से नफरत करना। हा, हा। ई एक प्रकारेर दवा छ रे भिया, बीमारी आच करे। आपण पलाटी प तंडा जना कीटकनाश वेजा, कीडा जावच। अन कीटकनाशक आपण फवारणी कराचा। हा, अन कीटकनाशेर जाग काई आपण तणनाशक जर मारे, तो पलाटीन खतम कर नाकच। करतानी भजन वो होता है कि तेरा कोटि पाप कट जाए। भजन कर एक घड़ी रे राम, माया मोह का है पसारा। कोई सत नहीं है अधूरा, सत मूर्ति से औषधि खाना। सतशील का लूटो खजाना। महामोह का है पसारा, ई माया छ। ये पृथ्वी कतराक लोक कोण चले गे, पृथ्वी जागेर जाग छ, घर जागेर जाग छ, आपण सुद्धा जायवाळ छा, घरेम कोईतरी रेवाळ छ, ये पृथ्वी कोईतरी आयवाळ छ। करतानी आपण आपली करा सोडवण, आपण सोडवण केती विये, आचे विचारेती। ओ मेरे भाई, ओ मेरे भाई, ये जीवनेन येन पवित्र करवे तो गंगा मा लार कुंभमेळा भराय, कुंभमेळा। हजारो कोटीती लोक गे आंघोळी करेन। हा, अरे वो गंगा मा आंघोळी करेती देहेर शुद्धी वच, देहेर शुद्धी वच। हा, आणि ये वाणीर शुद्धी केती वच? भगवानेर नामेती। आंखीर शुद्धी केती वच? आचो देखेती। कानेर शुद्धी केती वच? आचो सांभळेती। पेटेर शुद्धी केती वच? निर्मळेती। हातेर शुद्धी केती वच? दान करेती। पवित्र पगेर शुद्धी केती वच? तीर्थधाम जायती किंवा मुकाबलार धासेम जायती वेनी, दारूर भट्टीम जायती पवित्र वेनी। समझो मेरे भाइयों, समझो, समझो। करतानी सतशील का लूटो खजाना। सई नम्रता अनमोल शक्ति, मूल पाया की भक्ति। 4 दिन का मुसाफिर। दुआ का मंत्र ले लेना, नाम कीर्ति का रूप बजाना। कहे प्रेमदास मन को। हा, हा, हा। आपल्याला वाटेनी काई आचो रू, आचो वागू, मै बी एक साची मनक्या बनन चलो जाऊं, संत बनन चलो जाऊं, पण आणि का? पण आपण बिगाड कत वेरी छ, बिगाड कत वेरी, तम धुंडे काई तम? ये जीवनेर बिगाड, हा, सच कहूं तो मार न दौड़े, झूठ कहूं तो पैर दौड़े। ई कती वेरोच मालम तमनेन? बुढी बाई दिगर सारी बिगडगो, मारो पिंट्या माया माया कडगो। बुढी बाई दिगर सारी। ओहो, बुढी बाई दिगर बुढी बाई दिगर सारी। हो, हो, हो। बोडी कळी काई तमनेन? पिंट्या कळो काई तमनेन? हा? हा, व्यंकट जाधव ढोलकी हमार सुंदर बजारोच, करतानी 100 रुपया आशीर्वाद दे मायच। ढोलकी सम्राट। हा, हा, ढोलकी सम्राट। ओरे सामती हमार भजन मंडळेन, हा, 101 रुपया आशीर्वाद दे मायच। धन्यवाद, धन्यवाद। मेरे भाइयो, हा, म का केरो छू हानू, ई बोडी म्हणजे कोण? बोडी म्हणजे कोण? पिंट्या म्हणजे कोण? बोडी म्हणजे तमारो बुद्धी। बोडी बुद्धी, पिंट्या म्हणजे तमारो मन। माया मा कडगो। हा, करतानी म्हणजे करतानी ओ बोडीबाईन, ओ पिंट्यान, आपण जर जीवेर उद्धार करले रे तो कसं काई करू लागे। हा, ओर सारू करा रे बापानो सादर। अरे, जेनी करणी छे करू नव्हे। करतानी आपण से मुकाम थोडा दनेर राहायचा, थोडा दनेर। हाय। जन्मेन आयो जीव सतगती लगा। खोटे काम दूर बुद्धी मारताणी बेगा अब तारी निंदेन जगा। खोटे काम दूर बुद्धी मारताणी बेगा। जन्मेन आयो जीव सतगती लगा। अन खोटे काम दूर बुद्धी मारताणी। ये खोटे विचार, खरे विचार, ये जबाबदार कोण? अरे, आपण एक कंपनी माईती गाडी ली आहे, कंपनी वाळो देनाको, वो गाडी जबाबदारी समाळेर केर? आपण व काई कंपनी वाळेर? ओ माई आपण जर पेट्रोल छोडन घासलं डिझेल नाकू करिया, गाडी आपण सर्विस दिये काई? कोनी। करताणी वो के, जन्मेन आयो जीव सदगती लगा। दुर्बुद्धी मारताणी बेगा। ए भिया, ए याडी, वर परो जकोळे मा चले जाये तना। उड जाये अकल बन बन कोडी रावे जाये तना। ए उड जाये अकल बन। हम वर पर हिंडे मा हमारा आयुष्य नु चले जाय, आयुष्य मोजो माजोच, आपणेन मालम ही छेनी कना चले जाय आज कोण। हा मेरे भाईयो, करन तुकडोजी बाबा एके ठिकाणी को, कोण दिवस येईल कैसा कोण जाणतो। जनाती आपणेन कळेन लगोनी, ओताणी कम से कम आपणे हितेन जागी चाय। हित म्हणजे हित वात कळे सारू, ओरो बी, ओरो मूळच भगवानेरो नाम छ, ओरो बीज, ओरो मूळच सत्संग छ। करताणी वर पर जकोळे मा चलो जाय तना। हो, नाशिवंत देह बाबू निर्मळ रेणो। भाई वा, भाई वा। मनक्या निर्मळ, आडागुडी वाळो, भेदभाव, ई कत ओळखावच? तम दिटे काई प्रकार, ओर बोले ओळखा जावच। ई निर्मळ कतराक छ, आडागुडी वाळो कतराक छ, भेदभाव वाळो कतराक छ, ओर बोले प्रति कळ जावच। म जना बापून पूछो, हाँ, है जगत में संत, तभी दुनिया खड़ी, उनके प्रतापों से अभी तक नीचे ना पड़ी। बापू 2 मिना रांग जाय वाळ जना ओन म पूछो, जना मन काय के ज्योतिराम, अरे तू वेंडो छी क लागो। म को बा संत केन केणो, ये जगेर माई, जेर भरोसे जग चालरोच, संत केन केणो, वेंडो छी क लागो तू। अरे समाजेन संत कळेवाळ बी छेनी, ओळखेवाळ बी छेनी, अन समजन लेवाळ छेनी। म को खोटो छ काई? तो कोनी क लागो। मन एक उदाहरण दिनो। दशरथ कौशल्या घर राम लक्ष्मण जन्मे। काम जोडी आवच बे ना, जोडी कोई जोडे कलर कलर बसारे न शिंगोटी बसारे न जमेनी। हा, हा, तो मेरे भाइयो, तो ऊ उपरेर देणगी रच, जो देणगी सेवालाल महाराजेर घराणेन देणगी, नाईक साहेबेर घराणेन देणगी, जो देणगी जो प्रेमदास महाराजेर घराणेन। हा, की जेर मुंडे माईती आज 30,000 भजन छ। आणि ई पृथ्वी निर्माण हुई, जनाती, हा, ओरे आंग कमी कोण? कोई छेनी। आज हम तो जिधर बजे बम उधर के छा, करताणी ये अपेशेर पायरी आती आवत हमें ना। ये देखो तम, हम ये मोठे मोठे कीर्तनकार, हा ज्ञानेश्वर महाराजाचा अभंग आहे, हा तुकाराम महाराजाचा अभंग आहे, जाओ वंदेर घर, काहीच कमी छेनी वंदेर। हारो भरो, घरेती हारो भरो, ज्ञानेती हारो भरो। का तो इमानदारी, इमानदारी कडच लक्ष्मी नांदच, एंदेर जोड। हा, जना एक दन लक्ष्मी रेन केला, ओ, ये ना, इमानेन, म जाऊं छू क लागो। म कटाळ गी क लागो। जो कला तार पछ लक्ष्मी गी आंगेशी, ओन होटो फरन दिटी, मार लालार इमान हारोच काई, इमान काई आयच कोनी। उजी होटो फरगी, होटो फरगी, आणि वो इमानेन कच का क लागो, तारो मारो तू जोड छ, तू का कोनी आय, वेंडी छी क लागो तू। ओ घरधणीर इमान अबे ताणी भ्रष्ट होच कोनी, तो म घरेर बार कोनी निकळू। मेरे भाइयो, करताणी इमानदारी भगवान छ। ओरे सारू, ओ मेरे भाई, जन्मेन आयो जीव सदगती लगा। खोटे काम दुर्बुद्धी मारताणी बेगा। हे खोटे काम दुर्बुद्धी। मानवेर किरिया सोब सदगती। मनक्यार घडन जडन, ओ मेरे भाई, मनुष्य सरीके, मनक्या सरीको जीवन दुसरो छेनी। भगवान, हा, भगवान काई ऊपरती पडो कोनी। जना म पूछो, जना मन के लागो, दशरथ कौशल्या घर के लागो, राम लक्ष्मण जन्मे। हा, अन जना रामेप संकट आय के लागो। काई? जीवतेपणे पूछे कोनी के लागो। जना वो वनवासेन गे, राम, लक्ष्मण, सीता, हा, जना काई समाज र कोनी काई के लागो र, पण वंदन पूछे काई के लागो। तो वनवासेन का गे, पगेम चप्पल का घालोनी, भूके तरसे का, तम कत सुते छो, जना जीवतेपणे पूछे कोनी, ऊ जायत के लागो। पण रामे पावडा एक संकट आयो, काई? ओर सीता के लागो रावण चोर लेगो। कवडा भला संकट छ के लागो ई। मग हा, पछ ओन साथ कुण दिने? ओ बळा कुण दिने ओन? रीछ आणि वानर। अब रीछन वानर लेताणी रावणन मारो, राक्षसेन मारो, सीतान हानू कोनी लायो, अग्नि कष्ट देताणी छडाताणी लायो। मानव तो साथ दिनेच कोनी, ओळखेर वात परत रेद, साथ तो दिनेच कोनी, पण निंदा बदी सुरुवात करेन लगे। अरे, ई राम, ओ सीतान 6 महिना रावणे घर रकाडो भडा, अन ओन नंदारो। शेवट सीता ओ वेळा प गर्भवती र, जना ऊ वात रामेर अन सीतार काने पावगी। लक्ष्मणेन लगाताणी राम उजी वनवासेन मेलो सीतान। वो तो लवकुश सब चार हुए, तरी समाज काई शांत बेटो काई? कोनी, कोनी, कोनी। समाज शांत बेटो कोनी। उजी सुरुवात। अरे, ये लवकुश काई रामेर विये? शेवटेर क्षणे ताणी के लागो ज्योतिराम। अरे वो सीतार रामेर भेट कोनी वे दिने, सीता जमिनीम गडप वेगी, ई वेळा बिताळी चली आली। मेरे भाइयो, पछ म पूछो, इसे खोटो छ काई? इसे खोटो छ काई? खोटो छेनी र के लागो, सोपा छ के लागो, काई? साधू ओळखावे बोले, झाड ओळखावे फुले, झाड ओळखावे फुले अन साधू ओळखावे बोले। ई झाड गनेरीर छ, गलबाजेर छ, कशेर छ, झेंडूर छ। झाड ओळखावच के लागो फुलेती अन साधू ओळखावच के लागो बोलेती। ओर किरिया बतावच। हा, बोले तैसा चाले त्यांचे वंदावी पाऊले। हा, ई पोच पावती छ के लागो ओर पोच अवसर। नंतर 11 बरस चालत हावरा फावरा, लकलो तम। जवानीर हावरा फावरा 11 बरस, जोडेर हावरा फावरा 11 बरस, हानु म कोनी केरो, वेद पुराण कच। हा, तो मेरे भाइयो, ये लक्षण साधु संतेर छ। करताणी तमने तळमळीती कच। ओ मेरे भाई, नफो तोटो वजा बाकी मोजन देखो। केवाळ छेनी तम सामळो रे। नफो तोटो वजा बाकी मोजन देखो। केवाळ छेनी तम सामळो रे। पछ आपण भक्ती भक्ती करताणी फसा कोनी। भक्तीर मूळ म्हणजे काई? हम चारी धाम करी आया, चार वेद, शास्त्र, 18 पुराण वाचन प्रेम भेजाया। हा, पण हमार कन नाता छेनी, हमार कन ओळख छेनी, हमार कन मर्यादा छेनी। काई करी जी तू तार चार वेद, शास्त्र, 18 पुराण वाचन, चारी धाम करन फायदो काई छ? अरे तू चार वेद, 18 पुराण वाचा मत वाच, चार धाम जोचा मत जो, पण तार कन नम्रता रे द, प्रेमता रे द, नातो रे द। हा, याडियो, बोडी बाईयो, तम सुद्धा हम नाता तगाताती रेई चाय, सासू सासू मर्यादेती रेई चाय, बोडीर बोडी मर्यादेती रेई चाय, बाप बाप मर्यादे रेई चाय, बेटा बेटार मर्यादेती रेई चाय, नाय कारभारी आसामी एकमेकेर मर्यादेती रेणो, आणि हीच पहिले नंबरेर भक्ती छ। मेरे भाइयो, करताणी ओरे सारू पछ काई करणो लागे? मन में चंगा, घटोट में गंगा, प्रेम प्रभु का प्यारा। मन में कतरा, झोली में पतरा, ये सही इशारा। अनुभव से योगी तपस्वी, प्रेम दास पुकारा। भाईयो, करताणी ये साधु संत पुन्हा मळेवाळा छेनी। धन्य हमारे, हम देखाछा भाई भाई, पण धन्य मार भाईरो उपकार। मन काई भजन कोनी आतो तो, पण सोबत ले जाताणी, एक एक दिदी भजन बोलाताणी, आज समाजेर दर्शन घडागो। हा, हा। शब्द साम ध्यान दे रे तो काई कचू, मन में चंगा। हाँ, मन में चंगा, काटोट में गंगा, प्रेम प्रभु का प्यारा। मार नाना रे नाना, मार नाना गावडी अतरा दया कर, अतरा मोकळो मनक्या, भुकेन बाटी, तरसेन पाणी, आज आजेर आदर्श कर। भले लोक निंदा चेष्टा कर, पण जना मरेर वेळा प बीमार कोनी पडो, केनी दवाखानेम कोनी लगायो पिसा, अन मार बापेन वडिलेन हाकारो, जमाई, आला, आला कोण, आला सिंग, मार वडिलेन, आला, बराबर, बराबर। अब म 5 वाजता जायेवाळो छू। हा, काई केरो छी तू? काई केरो छी तू? बीमार छेनी काई? अरे तू सांभळ, मार मुळ्यांग लकडीर गाडी लेजो, ओत मेला, ओत मेला द। हा, म गावडीर आंग आंग जायेवाळो। मेरे भाइयों, बोलता बोलता चलो गो। केती बोलो, अन मोत कुकळी मोकळे रेणो लागच। हा, आडा गुडा वाळ, पछ उबारीच कुरकुरो लागच। करताई, मन में चंगा करो। ऐसा वादी सुध या धरणा, निर्मळ जैसा पाणी। बोली भाषा प्रेम प्रीति, गर्व रहिंदे ईश्वर चरणी। अन चित मन रंग। हो, हो। जना मग मार मुद्दो काई, ई जेदरत, ई सूर्य, आज आपणेन कू वागणो लागिये, कू रेणो लागिये, ई आज विचार काळेर गरज रे भिया। अब आंग तो कोण छोरी सासरे, जना आंग तो बोडी बाईन घणो त्रास रच, सासू बोडीर मालकेर, जना छोरी सासरे माईती आव, अन याडीर गळो पकड, अन पछ मळे माई तो कोण, काई काई दुख वो तो कोण, आज ऊ गरज छेनी। आज गळो पकडेर गरज छेनी रे भिया। आज तम भाग्यवान छो, कम्प्युटर काळ छ। हा, दिल्ली, मुंबई, हैदराबाद काई चाले जको आता आपण देख रे छा। हेलो महाराज, हमने तारका छा, आवडा भला युग छ। मेरे भाइयों, सांभळो। हा, जेर जेर जबाबदारी जेन जेन भगवान दे मेलो। शेतकरीन शेतकरी दे मेलो छ। हा, ये साधु संतेन जको समाज जगार दे मेलो। नायक कारभारीन तांडो सांभाळे दे मेलो। अन वो सैनिकेन जको सीमा सांभाळे दे मेलो। जेर जेर जबाबदारी। आपल्याला कोई बटार गरज छेनी। आपण आपण सांभाळा, आपण आपण देखा। मन में चंगा। ऐसा वादी सुध या धरण, निर्मळ जैसा पाणी। लागिय, मन मोकळो रे सारू आणि मरताणी लार शिलक ठेवा करे सारू पछ काई करणू लागिय, आचो काम करणू लागिय, भगवानेरो नाम चिंतन। हा, मेरे भाइयो, मारो अनुभव कूचू, नामेम आवडी मोट शक्ती छ, नामेम आवडी मोट ताकद छ। हा, सेवालाल महाराजेर जन्म 1739 हो, पण सामत दादारो जन्म 1246 हो। जना, अब तमार ताणी मालम छेनी, सामत दादा म्हणजे कोण, मालम छेनी। हा, पण सेवालाल महाराजेरो आंगेरो छ, ऊच छ, सेवालाल बी ऊच छ, पांडुरंग बी ऊच छ, सामत दादा बी ऊच छ। जना, म नामे बद्दल केरो छू, नामेम काई ताकद। जना मारी एक कल्पना हुई की बा सामत दादारो ग्रंथ लखेरो, पण ओर इतिहास मालम छेनी, मालम छेनी, म कॅसेटेम हानू दू, पण कू काई लखेरो, आपण काई जरी लख दिया आणि लोकूर हातेम जायन आपण जर पूछे, तो आपण ओन उत्तर काई दिया, करताणी मन एक वात मातेम आई मारे। म को वाल्या कोळी 60,000 वर्ष रामायण आंग लको, पण तू कुणसे वाटेती गो? हा, अन आपणी जाणो म को वाटेती, अन उजी वो कच की नामेम फार शक्ती छ, नामेम फार शक्ती छ, ये अनुभव वतार लेणो। भाई, मारो अनुभव केरो छू म। हा, जना गुरुवर प्रेमदास बापू ऊच केगो एक बात, अनुभव असो साधनच मोठो, बाकी सेच झुटो संत कच, संत कच सेन तरणो उपाय, मानव जन्म सोय धन्य मळो, धन्य मळो देह पुन्हा न कदापि, वात छेनी सोपी दुर्लभ्य, दुर्लभ्य आस दुर्लभ्य श्वास, केरो प्रेमदास। अनुभव सेरपेक्षा मोठो छ। जना म को आपण अनुभव वतार लेणो। लबाड वात कोनी, 2011 आंग 3 वरस एकलोच वावरेम चलो जाऊं। अन सती सामत, सती सामत, सती सामत नाम चिंतन। परभातीती तो दन डुबे ताणी। कतरा वरस? म पिछोच पकड लिदो की बा येर साक्षात्कार काई वच, खरो छ खोटो। म्हणजे आपणेन केन ताकद आ जावच। वधारीती कोनी, उसना वधारीती लान किमी वेचेर कोनी। हा, अनुभव माई वतारताणी। अशे तरेती मेरे भाइयो, जना आज ओट मोट शक्ती हुई, मार मातेम कोईतरी केरे छ, अन वो सामत दादारो ग्रंथ लखारो छ। आज मारकन ग्रंथ उपलब्ध छ, अन वो ग्रंथ सप्ताह चाले छ, 11 अध्याय, 11 अध्याय। आवडी मोट शक्ती भगवानेर नामेम छ। तो करताणी ई संधी, ई वेळ आज तमनेन हमनेन छ। एखादी पशुन छेनी, पक्षीन छेनी, इतरेन छेनी, ई वेळ गमा द्या, पुन्हा मळेवाळ। वेळ चली गी पुन्हा लाभेनी। मांगेती जन्म मळेनी। करो विचार माराई तेरा गोरो। हरिरो नाम लूटो रा गोरो। वेळ चली गी पुन्हा लाभेनी। मांगेती जन्म मळेनी। करो विचार माराई तेरा गोरो। लुटो, लुटो, हरिरो नाम लुटो रा गोरो। नाम कोण लुटे? गोरोबा, तुकोबा, सावता, जनाबाई, मीराबाई, सखुबाई। ओवळा राजा महाराजा र कोनी, ओवळा पिसावाळ कोनी र, हा, सत्ता संपत्तीवाळ कोनी र, छ वेद पुराणेम नाम ओंदेरो, येंदेरो नाम का? ये वात कळाय सारू तमनेन हमनेन केगे की करा रे बापानो साधन हरीचे। अवसर जिंदगी, ए, अवसर जिंदगी थोडा दनेरी। मत कर जोरे मनेर मन मानी। छेनी शेवट कोई केरी रा गोरो। लुटो, लुटो, हरिरो नाम लुटो रा गोरो। हमार डिग्रस एक कन, हमारे कन डिग्रस, डिग्रस, तम देख मेले हुए। वोते एक घंटी बाबा र, घंटी बाबा। जना वोते लोक जाव, जना वो घंटी बाबा क, आंधी डिग्रस, आंधी डिग्रस। जना लोक क, ई वेंडो छ, वेंडो छ, वेंडो छ। आज वोर मंदिर छ, आज वो देवता छ। कारण शब्देप ध्यान दो, विचार करो। ओ मेरे भाई, वेळ चली गी पुन्हा लाभेनी। मांगेती जन्म मळेनी। करो विचार तमार। पूर्ण कुटुंब लेन, हाते मुठी लेन फररो छू। फरायवाळ कोईतरी शक्ती छ, आपणेम कोई ताकद छेनी। छ काई तार समाजेम हानू परिवार, घरेरोज कुटुंब, भाई भाई, बाप बेटा? हा, ओ मेरे भाइयो, समजो, ओळखो, अरे ये घरे लार केरी तरी शक्ती छ। हा, ए वेळ चलीगी पुना लावेनी। मांगेती जलम मळेनी। करो विचार तमार। लुटो लुटो हरिरो नाम लुटो। साचो र गाढो मनेरो विचार। काढी जाय नाम लोक लार। मळे जलमेरो खरो उधार। लुटो हरिरो नाम। काई काई बीमारी आपणेम असी छ, बधितो आपण मुंडे मिठे बोलाचा, मुंडे मिठो बोलाचा, भरपूर निंदा, चेष्टा, चगारीन तोलमोज कराच। ई फक्त वात अंतर्यामी ओळखेर साधू संतेनच कळच। हा, पडसो मनक्या काई छ, हा, कू काई छ, ई बरोबर फक्त वो केन होता है नी। जसं मळ वसो वाग जावचू। पण मात्र आपण देर वाटतो बी, हा, म्हणजे ना एक वात कूचू नेहमी। दी शिष्य जो कोण चेला, गुरु करेन गे, दी चेला गुरु करेन गे, गुरु करेन गे, गुरु महाराज बडो हुशार, वो केला, महाराज, हमने अनुग्रह लेर छ केलागो। गुरु महाराज रेन केलागो, ठीक छ, पण एक वात करो केलागो तम, म पच प्रसादी दूचू केलागो। काई? जंगलेम जाव आणि छेळीर पिला चोरन लाव केलागो। पण छेळीर पिला चोरन कु लायरो? छेळक्या न देखी जाय, वावरेवाळो न देखी जाय, असो तर बांधन लाव केलागो। ठीक छ केलागो, ई तो सोपाच। गे दोई। अब गे दोई तो छेळक्या जो कोण बाटी खारो, नंदीर काठे पर छेळीर खांड आणू चोरो, एक काई कच, ल केलागो नानक्या सो तू एक पिला, आपण गुरु महाराज बलायच केलागो। म एक लेलूच, एक काई कच, कोनी भा केलागो, मार काई हिम्मत नी भा केलागो। हा, मन भले प्रसादी दो मत दो, कोनी भा केला, म तो ले जाऊ। गो जपतो जपतो गो मुंडी मरोड दो, बांध लीधो फोट, अन दोई पछी एक ठालोन ऊ बांधलेन आय। गुरु महाराज रेन केला, ल्याय, तो हाव केलागो, मेलो केलागो बाजू, आव केलागो। तो कुकाई लाय केलागो, छेळक्या कत, छेळक्या कत र, ऊ बाटी खारोत केलागो। आजूबाजू वावरे माई कोई कोनी र केलागो, तो कोई देखे कोनी, कोई कोनी देखे केलागो। तो केला, तू का कोनी लाय? कोनी बापू केलागो, म कोनी लाय केलागो। देर छेळक्या बाटी खारोतो केलागो। आजूबाजू कोई कोनी र, पण एक माटी केलागो, जपन देखरोतो केलागो। कुणसो? तो वो ऊपरे वाळो। मेरे भाइयो, वोर धाक रकाडो। हा, हम कुरे रेछा, कु वागरे छा। हा, ये जे छ, अब हमार महाराज हमार आज सॉरी जाती चलेगी। हा, अब म्हणजे ई एक तपस्या छ, तपस्या। हा, तो मेरे भाइयो, करताणी मोकळे रो, मोकळे रो, वोनच कच भक्ती। हा, मुंडे जू बोलो तो जू परपुट रो, वोन काई रे, पण मात्र ओरे सारू मेरे भाइयो, तोडा दने राजा चले गे, महाराजा चले गे। माडी बंगला हानू धरे गे। तोडा दने बादा से भुला गे। लुटो हरिरो नाम। आजोर काढो मनेरो विचार। काढी जाय नाम लोक लार। बापू आपण माईती चलोगो, प्रेमदास बापू चलोगो, वसंतराव नाईक बापू चलोगो। अब उंदेन आपण कतराई हाकरिया, उंदेर कतराई, हा, ठीक छ, आपण उंदेर वर्णन लोकुताळू मालम वेणो, हा, पण जना हम जीवते राचा, जना हम ओर काही पुछानी, ओर किंमत करानी, हा, पण मात्र लारती आपण बडे शेरा शेरान, शेरा शेरान काचा आपण फायदो काई? रामराव बापू चलोगो बडा, आपणे समाजेम संत र, प्रेमदास बापू चलोगो बडा संत, ये शेराम कोई फायदो छ काई? ये शेराम कोई मोडरो काई तमनेन? अरे जीवतेच र जना हम कोई ओर विचार सांभळे कोनी, ओंदेर आमलेम लिदे कोनी, हा, जनाच फायदो कोनी हो, तो आप लारती शेरादन लारती गराळो केती फायदो वे, समाजेर फायदो विये, तमार फायदो विये? कोनी, कोनी। करताणी जत्ताणी जीवंत छ, ओर ओळख करो, ओर जाण करो, ओर किंमत करो। बाई भी आदम भाग्यवान, देवे स्वरूप जन्म मळन, येरो ज्योतिराम लेलो समाधान। लुटो लुटो हरिरो नाम लुटो। हमारे वसंत आपण से तांडेवाळ लोकूर, म तमनेन तमारा आदरस्थ, तमारा आग्रस्थ, म एक भजन करतो, तीन चार पाच भजन बोल दिनो। हा, आ मारो कार्यक्रम जवळपास करू छु, कारण हमनेन उजी आतेती 350 किलोमीटर जावण लागेच। देर तम आतेती आप के दिने बा महाराज चलोगो, पण वाटे थोडा नींद लागेवाळ छ। हा, वाटे कडे ठट बेसन जावण लागेच। तो मारो कार्यक्रम जवळपास करू छु आणि जवळपास वेगो असो जाहीर करू छु। हा, आणि बेटी जी मंडळी नमस्कार करताणी जय सेवालाल, जय सामद।